हा। धर मारी भीमारे बाळेन रे। हे सेवाभाया। वा, वा, वा। सेवाभाया, हा। मार नानकीच गाडी छ। हा। मामा क्यों नी आव? हा। आयेरो जीवनेर माई तीन दन कस, तीन दन। हा, हा। तीन दन को। तीन दन को। हा। पण तीन दन कोण? हा, कुणस? करू भजन मोदीवा। भजन आई वाले। ए गुरु राजारी नाव लंगाए। मुओ मर्यादाना जीव तो किदो। बोलू भजन गादी वाळे रे। हा। भजन आई वाळे रे। वा, नंतर कुण माररो जोडी? मनक्यार जीवन। बेटा, मत थांब। 1-1.5 रुपयार खडदा हातरा काई वचक वचक करो छो तम? बोले नी, बोले नी। वजान देख रे छो वाजू। काई के? काई? तीन दन छेनी मनक्या। हा। एक दन आयेरो। एक दन जायेरो। एक दन जायेरो। दीस दन। मनक्यारो विश्वास ए जीवनेर छ काई? हा, छेनी। मनक्या तीन दन कुणस मा? हा। कोण केरो छ तीन दन रे? हा। इजू केरो छ तीन दन रो। हा। गाऊ भजन मोदी वाळे नाये। हा। भजन आई वाळे रे। कोण केरो तीन दन रो? हा। मनक्या जीवन। वा। दी दनेरो। हा। आणो। आणि जाणो। आणि जाणो। हावे। मनक्यार जीवन तीन दनेर छेनी। छेनी, छेनी। चार दनेर केतोई छेनी। हा। आणि एक दनेर केतो बी छेनी। पण गुलाब महाराज बी क्या? को। अब काई कू डोकरी डोकरान बा। हा। अब लोग आए तो अब कुरस, अब मालम छ का? अब एकादी छोरा मन छोरा छ कच नी। हा। काई छोरा बोलरो रे बला। बगड बोलरो कच बगड। हा। पण बगड इजा कनाईच बोले नी। हा, हा। एक कचरे बिगर इजा कनाईच गिरी वाटेन जाईनी। हा। अब नामदेव मामा मारो काई को केगो पण म सांभळो कोनी, मारी जीभ बल करी के तो मन सांभळे दिनो। देख, काई को। काई को केगो बापड़ा। पण म कत सांभळो। काई को आते मनक्या सांभळे भी है, कने। हावनी। काई को तुन विचार। अब ये इंदुर माला में अब ये कत कर, अब उंदुर वैरो छनी, मार जवान पार्टी छनी नी, आता तरुण मंडळी जर र, तो के एक दी तीन बिचारे बेटे, बेसा तम बेसर भो, काई अडचण छे, तमेन म प्रश्न विचारूनी। हाव रे? हा। म विचारूनी तमेन। देख। मामा को मामा। हा। राम। वा। कृष्ण। हा। हरी। हा। रामेर बाप। थांबो। आन कृष्णेर बाप। वसुदेव। पण हरीरो बाप कोण? हरीरो बाप कोण? मामा हरी कुळ कते राजे राम। बोल, बोल। ए मामा हरी कुळ कते। मामा हरी। मामा हरी। मामा हरी। हा। कुण कत रच? देख, कुण कत रच? आहेच काय? वो हरी कत रच? वा, हम भी। एक तच मामा वो। ए। मामे पाय तो लागत मामा यारी। ए मामा यारी। वा। देव छेनी? छ। मग देव छेई केरो कोनी? हा, छ। देव छ। छ, छ। जगेर माई तम देव से छ केरो छो नी? हा। मै बी छच केरो छो। हा, छ। तो र कत? कत? और मुकाम कत? वा। अरे केन केरो? हा, हा। अभी मामा रमेश मामा। हा। ई केरो बेटा। काय बापेर नाम काय? रामचंद्र। हा, वरो बेटा। एर बेटा, हा। रमेश। वा। ये मामार नाम काय? भगवान। रामचंद्र। गोविंद काय? हा, ई गोविंदेर बेटा। वा। भगवान। हा। पण हरीर बाप कोण रे? हरीर बाप कोण रे? देख। एकच मामा वरो रे मुकामा। रे मामा वरो नाम मामा यारी। ए मामा यारी। वा। संत मन मालम छ। हा। संतेर प्रमाण, वा। संतेर उपमा म्हणजे तो आपण देव कुण छ? हा। हरी कुण छ? वा। पण हरी वरो प्रमाण देवणा लागत, हरी उपमा देवणा लागत भाऊ। हा वे। संतेर उपमा देवणा लागत। हा। आणि कोण सिद्ध करू लागत जना हरी सिद्ध होच। होच। हा। तो हाय होच काय? वे। ई केर बेटाच केता केतो। हा। ई बेटा छ। ई बेटा केरो तो, अरे वरो बेटा छ। अबे वरो बेटा छ बे। जमेनी। जमजा। हा, हा। पण केरो छ। हा। ई कतर छ। वा। ये अमुक ये तांडेर माई रच। हा वे। आणि ई बेटा येरो छ ना अण्णा ई येरो केतो आव काय? हा। जना देव वळकाणी आव, हरी वळकाणी आव, हरी। वळकाणी आये। मालका, मालका, मातो भारी आई बाई। वा। हरी काही लाभो कोनी माना। वा, वा। ए मालक, मालक, मातो धुंडी आई बाई। वा, वा। ए हरी माना लाभो कोनी माना। ए मालक, मालक, मातो भारी आई बाई। आहा। ए हरी माना लाभो कोनी माना। ए मालक, मालक, मातो धुंडी आई बाई। हरी काही लाभो कोनी माना। ए, तीरथ जतरा मातो करी आई बाई। हरी काही बोलो कोनी माना। तीरथ पंढरपूर करी आई बाई। बोल, बोल। हरी काही लाभो कोनी माना। मालक, मालक, मातो भारी आई बाई। लाभो कोनी माना। ए, मालक, मातो भारी आई बाई। हा, हा। ए, हरी माना बोलो कोनी माना। ओ, हो, हो। वा। काई की बाई? काई की? देश देशेन जान फरी आई। हा वे। बालाजीन की बालाजी। हा, तोई लाभो कोनी। वतई बोलो कोनी। हा वे। काशीन गी? वतई बोलो कोनी। पंढरपुरेन गी? हा, वतई कोनी दिकायो। कानेर माई माटीर कुंड। हा। अन माटी आंखी काढेन का फुकत, पण आंखीती काई बोले न आंखी वगाडन देखे। तयार छेनी। पण कसे को छी करताई केन के? तयार छेनी। पण हरी कोण? हरी कुळ। ए पंढरीती वारी मातो करी आई बाई। वा, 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 वा। आहा। काई के भजन? हा। पंढरीर वारी कीदी। वा। पण हरी काई लाभो कोनी। लाभरो कोनी। पंढरपुरेन गे भाऊ। हा। मग पंढरपुरेन गो। गो। मार मामा बी आयो। आयो। पण मामा आंगेर दन जान होटो डिग्री आयो। हा। अन म लारेर दन गो। गो। मार मामा आयो। आयो। आंगेर दन मन फोन लगायो, बेटा, ए भाणजो केला को म पंढरपुरेम छु। हा। पण मामा, तू पंढरपुरेम छी, पण म जरा अडचणीम छु, मको म सवार आयेवाळो छु, दी दन माई। वा, वा, वा। देख। ठीक छे, भाणजो केला को आजो। मस्त जोड लागी तमार। पण मामा डिग्री आयो मार। हाव। मार मामा डिग्री आयो। डिग्री आयो। पण लारेर दन म दी दनेन गो। गो। अन बारी मन 12 तासेर लागी। देख, 24 तासेर लागो तो बकारच। 12 तासेर बारी लागी। लागी, लागी, लागी। अन गो। हा। आतेती जाती वेळेस मारी याडी फोन। फोन। आतेती निकळती वेळेस मारी याडीर फोन। हा, वत जाव जेताणी फोन। वत जाव जेताणी मारी याडीर 10:30, 9:30 फोन। हा। वत डगर गो, बारीन लागो, 9:30 फोन बेटा। हा, हेगी काय? अरे वेगो काई तार दर्शन? हावे। मको या। हा। अब थोडसेक रेगे 8-10 मिनिट मको ना, अब दर्शन करलू छु, बाहेर निकळू छु। हावे। बाहेर निकळू छु मको। हा। पण बाहेर निकळू छु करता को। देख। अन को पण दर्शन व्यो। हा। पण कोरी कोर काई कर रे भेनो, मालम छ का? काई कर रे? गोदडीम घाल रे न हातन धकलून दे रे। हा, दर्शन ले दे रे कोनी। दर्शन ले दे रे कोनी, पण कोरेन केरो म वो। हा। वो विठ्ठलेन केरो भगवंता। हा, हा। तू हारी छी कच मन एक बार तो आंखीरो टमको मार रे। हा, मारच आप तो ना, 12 ताणी मारच। रातेर 12 ताणी मामा मारच। तो आंखीरो टमको मार। हा, 12 ताणी एक टमको मारच, दोय तीन येताणी तीन आवचा बात लकडी। आयु धासुरो पण कोरी कोर मन धकली धकल रे। आयु धासेर कशेर मारच, स्लॅब सोडन हेट धासणू लागस। अरे देव छे कुण, देव कुण? छे। देव केने केणू, देव केने? केणू। पण आता विषय असो लागो बेनोई। हा। राम रावणेर विषय आमेलो छ। हा बाय। आणि विषय लोक देमेले छ। हा। आणि आप उंदीर विषय प्रिया जाणू लागत। हा, एवढी बी थोडा थोडा चालू लागी है। चालू लागत। हा बाय। आणि आप तीन चार दने ती जेरी आलणारे छ नी हा। हा। आणि हमेन जत काही जाया। वत। वत पेचा पेची मत, भगवान काई हमारोच कर्म, ऊ काई भगवान केरोच मामा, पण ऊ काई हमारो आसो कर्म लोकोच काई को। कोनी, कोनी, कोनी। हाव नी? हा। हाईच केणू लागे नी? हा। पण अब काई हमारो फुडगो छ, तो हा। काई छको पण आजेर तारीखे तो इंदुर सरीको बोलणो। मस्त, मस्त महाराज गटे आजेर, आजेर तारीखे। पाती राजा, राज का। मंडोदरी बोल री, मंडोदरी। हा। ओ मामा, पति राजान केरी, पति राजा है राजा रावण। वा, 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 वा। आपण राज कतेसी आहे, राज कतेसी। हा, हा। आणि कतच जा। वा। काई काई आयो जरा। वा। मारो राजा राम कतेसी आयो। मारो राजा राम कतेसी आयो। पति राजा राम कतेसी आयो। पति राजा राम कतेसी आयो। पति राजा राम कतेसी आयो। काई केरी? हा। एक पति राजा, राज कतेसी आयच कला। हा। पण कुण कुण र? कुण कुण? राजा रावण। वा। कुंभकर्ण। हा। विभीषण। वा। सूर्यपंखा। हा। आणि ताटिका, हे पाच भाई र। देख। तीन भाई। हा। आणि दी भेने र। हा वे। पाच भाई रोचा विचार। हा। लंका झाला री झाला देवा। हा। मारो मामा राज कतेसी आयो। मारो राज राज कतेसी आयो। राज कतेसी आयो। मारो मामा राज कतेसी आयो। हो, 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 हो। केरी पति राजान, हा। तमार पाच भाई विस्तार छ। वा, वा, आणि राज कतेसी आयो, का राज कतेसी? आयो। खूप दलिया पोतेची लंका मा। हा। काई पतो लागेनी दादेला। वा। मारो राजा, राजा कतेसी आयो। पति राजा, राजा कतेसी आयो। ओहो। मंदोदरी विचारी राजा रावणेन, ए पति राजा। हा। आपण राज कतेसी आयच कला? कतेसी आयो, कतेसी आयो? काई चाल रोच, काई लंकार माई, काई चाल रोच, काई? चाले। आणि काई करो छो, काई कर? अरे तो। ए काई चाले जा, काई करे री? ए लंकारो हमारे ना काई मारी। ए काई करे से, काई करे री? लंकारो राजा केनी जावे। आई लंका हमारे बिना थे। काई कराच, काई कररे छो, काई कळेनी। हा। अन केवढी का हाई लंकारो राज हम तमेन केनी जमेनी, हमार बिगा लंकान राज करतो। आहे नी। ए काई करो, काई करेनी। ए लंकारो राजा केनी जमेनी। ए हमारे बिना लंका केरी छे। मार बिना लंका केरी छेनी, राजा रावण केरो छ। हावे। लंका मार छेनी। हा, मार छे। कतरा छ? हा। 1 लाख बेटा। 1 लाख बेटा। 1.25 लाख पोत। पोत। 1.25 लाख? हा, पोत। पोत। हा, बाई कतरी छ महाराज? बापडी कतरी हो? हा, कतरी? बापडी कतरी? हमार महाराज बाडी देखो। अब 1 लाख बाई। हा, देखो नी कस काय बाडी। 80,000 बापडी छ, 80,000। हा। इथं मनच मन, मन। कतरी बापडी मन? 80,000। मन बापडी 80। मज कनी आप राम। हा भाई। अब मार बाडी काई छेनी करता केरे छो काई? हा। अब मार काई बाडी मेडी छेनी। ये भियानी आता रोतो तो साजे वाळो। ए। हा। भेनोई, तू काईतरी मत केतो जरा। काई, म काईच कोनी। अरे मार बाडी छेनी करता कमत पण 80,000 तांडरी मन छ। हा, छ। छ। तोन एकी बाणे भेट वतारच। केन? मन, तोन वतारेनी। आजेर तारीखे मन वतारस। टोपी घालन आयातास। ई मार भेनोई छ। केर मातेम टोपी घाली, मन काई गॅरंटी छे ती माहिती। ई मार भेनोई सको। हा, सको। आणि येर भेनोई ई सको। हा। काय होतं ना तो विचारेस काय? बजरे। पण आज ये मनत तर मनच कालो चोर। हा, आज दोई टोपी मातेम घालच एक एक रे। टेन्शनच नाही। काय करत बाबा काय? अरे ते। काई करत भजन? काई कच? हाई लंकार राजा कचन। हा, लंकार राजा कच। येर बंदनेर माई कतरा छ? कतरा छ? 33 कोटीन बंदनेर माई बांध मेलो छ। हा, बांध मेलो छ केनी। कतरा? 33 कोटी। 33 कोटी बंदनेम बांध मेलो छ। हा। आणि माई घालन चुरो चालू तर कोई जागा झाड रे छ। हा वे। को काई जागा रे झाड। कुळ काई पाणी रे भरत। ए काई करत बा काई करेनी। ए लंकारो राजा केली करेनी। आई राजिया मानदा। हा। पण सूर्यपंखा जे भेन र नी। देख, देख, देख। सूर्यपंखा भेन र। हा। सूर्यपंखा भेन र। हा। पण वोर बाळ शबरी र। हा बे। पण शबरी। हा। काई एक वर्षाती 60,000 वर्षाती जाता तप मानरो छ। हा। कत? तार टाइम एगोच बस कर का। कळकेर पेडेर माई जातानी चाल देतानी बोलदार मामा। हा। चाल दे रो। भजनेन कनाई बी आप मिस्त्री बांधकाम करच। वा। पण चाल दच। हा। मिस्त्री बांधकाम करच। चाल दे। चाल दच। म्हणजे आंगेर घर जर बांधेवाळो जर भेणो बापडा, हा, तो वन अवघड न जाणो, वर माई तेड न पडणो, हाई करतानी केन दच। अन आंगेर भजनिया जर बोलेवाळो तो वर भजने भंग न हणू करतानी केन मग चाल दे। हा, चाल दे भाई, आप धास तू। का? चाल भाई धास आप। कतो? अरे चाल दे मेती किंवा धास आप केरो छु। भले तू काई मत बोलतो। मग काई बोलू नी। हा, मी तो तूच मार घाणो घालरो ती रे। पण काई वेगो। हा। सूर्यपंखारो जे बाळ र, वा, शबरी 60,000 वर्षेती जको तप मानतो बेटो कळकेर पेडेर माई। हा वे। आबा ते दियांग महाराज काई क्रियावाळो जको करे दो, करे। करे। हा। ध्यान देजो तम हमार वातेना। वा। विषे तो लगाड़ दिने तम हमेना। बोल, बोल। अब रामायण विषे कळत तम सेना। वा। सांभळन लेलो बेटे जको मार याडी बापेना। बोल, बोल, बोल। बोल रोजना में क्या सोरे। गुलाब महाराज एक वात केगो मन, म पण वन काई कुणी अब ये भजने मत। वा, वा, वा। मार मामा बकम काई बोलगो मन। हा। पण मामान सुद्धा काई कुणी मा बयेन। वा। वताय दुसरी फेरी। तमा बोलालो मारे जीवे। अब बोलालो तमा। गावरान गावडी कळच तमेन। वा। जर्सीर सुद्धा दूध समज जावो तमेन। बोल, बोल। गावरान गावरानच कच भेन। हा, हा। जर्सी ना जर्सी 10 लिटर दच, पण 1 लिटर बी कामेन आयनी भेन। वा, वा, वा। वरो दूध। अतरा बोलतो भियो। वा। मार कार्यक्रमेन आतच नामे गोळा विराम देवाळो छु। हा। आजी हमार हरिभक्त पारायण द्वितीय योग महाराज। जे जे ठायी आपणासी ते ते सांगावे, इतरासी शहाणे करून सोडावे सकळ जन। हा। वा, वा। बेटे निवाळे ते श्रोत मंडळी अंगस। हा। येडानवाडा जर आपण खराया, तो खासच गणपती कान हेट काढेलो। हा। अतरा विद्वान छ। कत ओळख मग जत छुटोच, पण पॉइंट कच? वत्ती अंग। वत्ती अंग। बरोबर करेच वही माने मा। पण मानू लागे, बकादंडेच भजन करतो आहे मग। पण आता छुटगो वत्ती ते कोणी की। काही ते के जरा माई काही ते तू वाजे नाही करून नाही बेसतो तुम्ही। म्हणजे वन वाक्य मिळते, पकड गडा माझी कोटी मला तो चल तुमका गंपुनेवरा मन येटू पद्दू बड्डू तिसकून नालगू कोरा को काय को झाडके फाटा। भजन म्हणजे भजन। हा। हे जो तर मग बक्कळ दाडेत कचो स्वतः जे हे ना आपणे ना लोकून आचो जर वाटो तो आपणे जीवडान बी आचो वाटो। आपणे जीवडान जर बेकार वाटे लग्गो, तर नक्की बेटी जर श्रोत मंडळी, हा। एवढी तेवढी आळा वळा जो करू, ओळख लेवणं आपण किया। तो मन केच 7000 वर्ष तप किदो। शूर्पणखारो बेटा सबरी। हॅलो। आताच नी? हा। कसे करता किदो की म्हणे खर्ग म्हणलो। आणि वो खर्गे करता हेगे पूर्ण तप मळे टाइम आवगी, पण विचार किदो लोकन असे दुश्मनेर हातेन पडे ती। एखादी संत महात्मा हातेन पड जाऊन केला गो। लक्ष्मण वळे फुल येतो तो आणि लातो तो जना उच दिटो। हाऊ कोई लक्ष्मणेर हातेन पडगो, जना जो को वरो उद्धार किदो, झरो छक, धार छक, काई करा, जाळी को मारो जना रक्त बोवाळा गो। शेर लंका कते ती आई रे सावरिया, लंका कते ती। लंका कते ती लायो रे। हजार तोन बीरे छ। हा। 1.25 लाख तोन नातू छ। 1.5 लाख पंतू छ। बेटा, हा। दिवा लगाडेन कोई मनक्या छेनी, तार मनक्या। छेनी। अन लंकारो राजा कररोची कच। भजन काई छ, लंका कते दिलायो रे सावरिया। लंका कते दिलाई रे पामरिया। असे धारे धारे देखो बिछाना। ले बाली मायरो आवी छे जाना। काशी वेलायो। बोला रे। सोपाच काही वा जागा झाडेना ब्रह्मदेव पोती वाचेना। 33 कोटी देवेन बंदेर माई घाल मेलो छे, 33 कोटी तरी केन कच जको कळच काई तोन। अग्नि कपडा धोयेन तू आवडा मोटो मनक्या इजू। तार कर्मेर माई काई लकान मेलो जको येंडो तोन कळेन जारो, तोन कळेन। तारे कर्मे मा काई लगायो। तारे कर्मे मा काई लगायो। बोला, बोला। ई भजन सांभळतानी गोविंद, भगवान गोविंद राठोड, रेवळे नगरी रोवर समिती 21 रुपया पारितोषिक। धन्यवाद। उदय दाय खाते ईश्वर भगवान खाते गिरी सतपाल सद्गुरुनाथ भगवान की जय। तू आवडा मनक्या, 1.25 लाख नातू तोन, 1.5 लाख पंतू केरोची। हा। पण तार कर्मेर माई काई लकमेल जको तोन कळ कोनी, तोन कळो जा। तारो कर्म कसो लगावो ता। तारो कर्म कसो लगावो ता। अरे हीरा। हा। छट्टी आणि ब्रह्मा। काय कर बाबा? ब्रह्मा महाराज, छट्टी, हा। कर्म लकेना आणि ब्रह्मा वाचेना। जना ये टाइमेना, उ छट्टी जको नाही, छट्टी जको नाही, टांगे दाबेन लगाड मेलो। हा। पदावन कर्म लकेरी वेळ आवगी। नगरीर माई बाळा हियो। हा। जना वोर कंती ऊ कर्म लके सारू। बार डगगी। पाचवे दनेर नंतर के लागो कर्म लकणू लागत छ। हा। जना ये टाइमेन ई केरो छ, येर निंद जागी हजार बादेर माई देखरो छी। काई करा? केलागो, तू कत गीती केलागो। ये नगरीर माई केलागो एक बाळ हियो छ। हा। ओर केलागो म कर्म लकेन गीती, लकेन। पण तोन अतरा भलो कळच केलागो। कोण? तोन कळच केलागो। पण मार कर्मेम काई जको केन होता, मार कर्मेम काई जको केन। आज बाळ। हा। वर पेट रामायण, वर हातेती काटो तारो। हा। खटवांग, खटवांगेर पेट आजपाळ राजा, अन आजपाळ राजार पेट दशरथ राजा, अन दशरथ राजार पेट राम जन्मेनावळो छ न ऊज तारो काटो काढेवाळो छ। तारे करमेम काई लकायो दा। तारे करमेम काई लकायो दा। पण तार वस्तू तार कर्मेर माई काई छ जको तोन मालम छेनी। हा। अन 1.25 लाख नातू, 1.5 लाख पंतू, लंकारो राजे करीची घाल तू। हा। तू राजे करावे माई लातूरेम जातानी। हा। लातूरेरो राजे कर। हा। ओ सारू आहे गमत? नाही जमत। ये काई गच्च बेटेस का, ये से वाच वाचन बेटे रे। हा, येंडे छेनी। ओ सारू केसा, बापू रे दोई ढकारे सारखी। राजा रे दोई ढकारे सारखी। हा, हा। बोला, बोला। बाबू रे तीन ढकारे सारखी। बाबू रे तीन ढकारे सारखे। एक केरवाडी दुकान छ। हा। आणि एक जकोणी कतेरो छु? कोडियाळेर एक दुकान, हमार भाऊजीर एक ज्योतिबा, हा। तांडेर एक दुकान। कोडियाळेरो छेनी, छ भाणजो छु। भाणजो, मामा, मामा केन कनी शारो तारो काटो न काढीन दाडो निकळे, तारो मारो नाम बी मत के। हा। हा। ओळख लिदो हेटेर, ओळख लिदो केलागो टोपी घालन आज, आज केर माते टोपी घाल सगो। तोन समज जायचा, अभी 80-80 वर्षे खोड छ केलागो, अभी आपण कुछ मी देखन तोन अतरा कळो कोनी घरती आय रोणा। हा, हा। अरे रंगान, रंगान वर माई चाली हेगेस। ई टोपी काई कमी वाटरोच काई तमेन? गांधीजी टोपी काई? गांधीजी टोपी कमी वाटरोच तमेन? हा। खोड छो हमार बराबर है। हा, पण तोन तासच काढतो आहे नी। हा। करन केसा। काई? बापू रे बेटे जको घणे छे पारखी। बापू रे बेटे जको घणे छे पारखी। राजा। बापू रे तीन ढकारे सारखी। अरे! हा, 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 हा। अब मारो भाण भेटो जको सेन मालम छे। हा। मार जागे पर जर भजन लेवाळ हो, वोन म भांजो समजरो छू। वो भांजेर भजन तमार खिसेम छ, तम सामळ मेले छो। ऊच चालू होतो। के दिने मना ते आते। तार भांजेरोच भजन होतो। अब वो जागे पर होटो फरताणी हाई भांजो आहे। येरो नंगाळा छेनी आप। हा। तार नंगाळा छ बापू। तार कर्मेर माई तोन काई लक मेलो जको जर कळेनी, लोकुन केतो हिंडो छी। ओ सारू के छा। नाम इजू माला चोर, नाम इजे जतमी जात जन्म बेटा। नाम ये सरी। ओ सारू आहे गमत परी नाही जा। खटवांगेर पेट आज राजा। हा। आणि आज राजार पेट के लागो दशरथ राजा, दशरथ राजार पेट राम जन्मेन आळो छ, जना येन कळो की आपणो कु हे आळो छ। कत राजा लेन बेटो छी, कत तारी मालकणे, कत तार नातू, कत पोतू। अरे रेर जागा छेनी तोन। हव। इसे काई छ? लंका कतेती आई रे सावरिया, बुडका हाई छ मारो। आता बरेच लोक वाचे उचे। इथे हाई घर छ बेसेन। नातू, पंतरू, गोत्रू, सगोत्रू, चतुर्थू, भुज। बरोबर? हाई भुज छाई। हा। आजेरो जे छ जब भुज छाई, भुज। हा। आवडा किंमत गच। ओ सारू, खेळ न्यारी छा। हा। जना वोन कळो। हनु कुवा थेर के लागो मार कर्मेम काई छा। जना जको नाही, दादा सामू ताटो। हा। ब्रह्मदेव बेटा पोलस्ती, पोलस्ती रो बेटा इसरायल बेटा। हा। आबे के लागो आपण पडदादा सामू। हा। जाणू के लागो वात बरोबर छा। आंगड्या पडदादा काई कते जको सामळना जो, सामळना। मारे दादा रे केलो सामळले। मारे दादा रे केलो सामळले। आपण काई कळेनी के लागो। दादा बाप वर रेगो बापेरो। बाप वर रेगो आणि पडदादा। ओन पूछेन चालो, ओन पूछेना। आज तांडे कुणकुण आहेस ना ब्या। हाता दिंडी तीन छा। पण ये दिंडी कशा तरारी छा? तांडे बसणारे बाई। तांडे बसणारे बाई। बोलो। चला, चला। कच्चा रंगारा, कच्चा रंगारा। एक सोनार, एक कासार आणि एक जगणाई छाट्या। हाई छाट्या राव एक रंगारा। हा। तीन जणा नगरीन माया मेले सा। अरे बाबा। ओ सर्व नंद विचार करे लागो। हा। आज आपणे कर्मेन माया असो जरी म्हणून तो केला गो, आपणे जाणू लागे, जाणू जा। लागे। तिन्ही ताले मा गमन करे वाळे आयो रे। आहाय। तिन्ही ताले मा गमन करे वाळे आयो रे। गमन करे वाळो आयो रे। ये राजधानी माई। तिन्ही तालेर माई कमळ। ब्रह्मदेव बेटा नारद जेन का छा। हा बाबा। जना येन के लागो। काई का? ओर नगरी माई फरतो फरतो चले गो। हा। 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 अब छड्डी हानू के लाग जना नारद भी हानूच के लागो। बरोबर छ के लागो। उजे की जको तार करमेर माई छ तोन कळच के लागो। से काई मन आचो दकारोच पण तार गती के लागो काई बरोबर दकाई जारी छ। हा। जे सारू तार दादा कन जे लाग, दादा जो तोन किये जको सामळन लेला, सामळन। हा। ओर सारू टाइमेरो बंधन छा, विषय असो भारी लागो छा। हा। आणि विषय सामळे सरीको छा। बोल सेवालाल महाराज की।